लोकेशन चालू कर ऊपर घर के न संदीप लोकेशन चालू घर के न जहिए से फोन कैले बिया हमरा लगे तहिए से खोजतानी बिया कौना जगह तहिए से खोजतानी बिया कौना जगह जहिए से फोन कैले बिया हमरा लगे तहिए से खोजतानी बिया कौना जगह कवनो कहे न कवनो हो न कहता कवनो कहे हो न कवनो है न कहता तो लोकेशन चालू कर ओकर घर के न बा तो लोकेशन चालू कर माल के घर के न बा तो लोकेशन चालू कर माल के घर के न बा तो लोकेशन चालू कर ओकर घर के न बा तो लोकेशन चालू और कोइले बिया फोन तब से बानी पागलाइल लागता कि हमारा के जियते मुआई पागल कर दिलिए यार कोइले बिया फोन तब से बानी पागलाइल लागता कि हमारा के जियते मुआई लागता कि मालई हो नए नए बा लागता कि मालई हो नए नए बा तो लोकेशन चालू कर ओकर घर के न बा तो लोकेशन चालू कर माल के घर के न बा तो लोकेशन चालू कर माल के घर के न बा तो लोकेशन चालू कर ओकर घर के न बा आवतिया मिले तोहरा कस नजर रे कहाँ के ही तो नया लभर रे मिठाई राइटर अर्जुन राखस निशाना रे अंगद प्रेमी मिले एक जना रे रतिया में मिले आइयो कोटा रच निशाना बा रतिया में मिले आइयो कोटा रच निशाना बा तो लोकेशन चालू कर ओकर घर के न बा तो लोकेशन चालू कर माल के घर के न बा तो लोकेशन चालू कर माल के घर के न बा।